आज है जगराता माई, महूँ बना लेना। अच्छा, आज है जगराता माई, महूँ बना लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। हाथ उठा के जोर लगा, जयकारे लगा लेना। हाथ उठा के जोर लगा, जयकारे लगा लेना। मैं बोली थी, हाथ उठा के जोर लगा के जयकारी लगा लेना। एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा हो जाए, हो जाए। त आप मन हाथ ला काबर टांगथो जी? काबर टांगथो गा? मैं तो अभी हाथ ला टांगे ल नहीं कहे हूँ, कहे हूँ का? केवल आप मन ला पूछत हों, हो जाए का अइसे कहिके। बोलथे त नहीं बोले कि जी? हो जाए। आवाज नहीं आत हे बने भाई। चलो एक एक करके पूछते हैं, ठीक है? दीदी मन डहर ले हो जाए, अउ भैया मन डहर ले नहीं कहिथे का? हो जाए? क्या बात। चलो, सबके तरफ ले हो जाए ना? हाँ, अब दोनों हाथ ऊपर करके आप सभी ला जयकारा लगाना है और भजन के साथ में तालियां बजाते रहना ना, काबर कंजूसी नहीं करना है। हम और आप सब माता रानी के दरबार में बैठे हैं, तो एक बार दोनों हाथ ऊपर माता रानी के नाम में। हाँ, बोलिए प्रभु श्री रामचंद्र की जय। अरे बहना जी, जरा ताली बजा लेना। अरे बहना जी, जरा ताली बजा लेना। मिलेगा जो मांगोगे तुमको, नहीं कोई भी डरता। अच्छा, सारी दुनिया में बजता है माई का डंका। हाँ, मिलेगा जो मांगोगे तुमको, नहीं कोई भी डरता। अच्छा, सारी दुनिया में बजता है माई का डंका। माई के दर पे, मेरी माई के दर पे, शेरों वाली के दर पे जोत जली है, सर को झुका लेना। अच्छा, वाली के दर पे जोत जली है, सर को झुका लेना। लेकिन एक बात कहूँ, रुको ना, एक बात कहूँ, आप मन अइसने ताली बजात सुनथन, त अलकरहा ढंग के तक लग जाथे। अउ कइसे का? आधा झन मन ताली बजाथो, त आधा झन मन तो कलेचुप बइठे रहिथो। अउ मैं हा दीदी मन ला त नी कहँव कहे बर, लेकिन भैया मन ला जरूर कहूँ भाई। भैया मन डहर ले ताली के आवाज थोड़ा कम आथे। काबर कि मैं हा आप मन ला हाथेच ला खड़े करके ताली ल बजाय ल कहिथों, त आप मन इतना कंजूसी करथो, अउ गोड़ ला उठा के बजाय ल कहिथों, ततिक बेर बर का करथो? बताओ दीदी, सही बात हे नहीं जी? भाई, ताली बजाय बर पे कंजूसी मत करना ना, काबर कि मैं आप मन ला पैसा कौड़ी कुछ नहीं मंगत हों, धन दौलत कुछ नहीं मंगत हों, मंगत हों का बताओ? कहात का? अइसे नहीं सोचत हो आप मन हा, ए मन हा भजन में ताली बजवात हे, तेकर रिश्वत ले ली कहिके, अइसे सोचत हो का? अइसे नहीं कहत हो कि आप मन हमर मन के भजन ला सुनत हो, त 500 चढ़ाओ, 1100 चढ़ाओ, अइसे कहत का? हाँ कहिथो का? हाँ, त जोर से बोले करो ना, मैं हाँ समझ गे रहेंव। हाँ, नहीं चाहिए। हाँ, लेकिन जे मन दूध टीका मन बछुट मुठे हैं। देखो भाई, हमन ला कुछ नहीं चाहिए, केवल आप मन के ताली के आवाज बस चाहिए। भाई, वो कहावत ला आप मन सिद्ध मत करना ना। वो एक ठो दादा पुरखा वाला कहावत नहीं चलथे का? वो कहिथे नहीं, संतरा मुसब्बी के रस को जूस कहते हैं। तुमन मत बोलो बहिनी हो, हमर बागबाहरा के भैया दीदी मन बोलही, ठीक है? संतरा मुसब्बी के रस को। अब ले देखे भैया मन फुस ले बोलाथे। एक कन जोर से बोलू, आप मन के डहान के ताली के आवाज भी बढ़िया हे, बढ़िया। संतरा अउ मुसब्बी के रस को, ये हुई ना बात, जूस कहते हैं। और जो ताली नहीं बजाए उसे कोन कहिथे? कंजूस कहिथे कहिके। ते हा, अरे कंजूस नहीं, मैं कहिथों बहुत बड़े महाकंजूस कहते हैं, है ना? मैं तो कहिथों कोन कोन महाकंजूस हे, हाथ उठा के बताओ तो। ये दो झन। ले, दो बात है, कोई बात नहीं। देखो, कहते हैं कि नहीं, तावो को पुष्पा जी, क्या हो जाथे दाई धोखा, होथे, हो जाथे भोरहा, कोई बात नहीं। कहते हैं कि नेताओं को पुष्पहार चाहिए और तो पत्नियों को, कोन कहिस गा? नहीं, एकदम सोने का हार चाहिए। आहा, क्या बात, जोरदार ताली बजाओ काका के नाम में। अब एकदम सही कहिस काका। अब मोला लगथे सोने का हार चाहिए का, तो काका घर के काकी कस के लड़त होही ओला, तेकर सेती फट ले बोल दिस। सही बात है। पत्नियों को स्वर्ण हार चाहिए, ना हमें स्वर्ण हार चाहिए, ना हमें पुष्पहार चाहिए, हमें तो केवल आप सभी की तालियों की उपहार चाहिए। तो अरे भैया जी, ताली बजा लेना। अरे बहना जी, जरा ताली बजा लेना। ये है मेहरा बाई मैया, सबको खिलाती है। अच्छा, बिछड़े हुए सभी को मैया पल में मिलाती है। हाँ, ये है मेहरा वाली मैया, सबको खिलाती है। अच्छा, बिछड़े हुए सभी को मैया पल में मिलाती है। माई के दर पे, मेरी माई के दर पे, शेरों वाली के दर पे जोत जली है, सर को झुका लेना। जोता वाली के दर पे जोत जली है, सर को झुका लेना। रुको ना, रुको ना। देखो, भजन तो वैसे लास्ट होती जात हे और आप सभी की ताली की आवाज भी बहुत सुंदर, बहुत अच्छा। अपन भजन के साथ में ताली बजा करके साथ देत हो। माता रानी से दिल से प्रार्थना करबो आप सबके लिए कि माता रानी आप सभी की मनोकामना पूर्ण करे और हमेशा जीवन भर माता रानी आप सबके कार्य क्षेत्र में तरक्की दे। और हाँ, वैसे भजन लास्ट होती जात ना, और जेमन भजन में शुरू से लास्ट तक ताली नहीं बजाए ना, ओकरो मन बर एक ठन कहावत हे। बोल दे, तबला वाला भी नहीं बोल दे, कहाथे। अच्छा, बोल देता हूँ। कहिथे ना, अरे पर नदी ओ पार कुआं। क्या बात। अरे पर नदी ओ पार कुआं, और जे माता रानी के भजन में ताली नहीं बजाइस होही ना, तेकर मुड़ी मा कोरी कोरी जुआं। तो अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। अरे बहना जी, जरा ताली बजा लेना। आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अच्छा, आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। अरे बहना जी, जरा ताली बजा लेना। अरे चाचा जी, जरा ताली बजा लेना। अरे चाचा जी, जरा ताली बजा लेना। अरे मामा जी, जरा ताली बजा लेना। अरे मामी जी, जरा ताली बजा लेना। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय।